8 तारीख के बिलासपुर, ये कहाँ के? ये कालाकांडी के। अच्छा, 26 के जाना है, ठीक है? तो आज कहाँ जाने वाला हस? आज मैं गेवरा जात हूँ, कोल माइंस। अच्छा, गेवरा कोल माइंस के पूरा साइड ले देखत हस। सुन, तो मैं कोरबा निकलत हूँ फिर। लोकल कोरबा के काम ला देख ले। हाँ। अब फिलहाल काम कैसे चलत हे? अरे, काम तो बाकी जगह ठीक है, बट चंदरपुर में लक्ष्मी ले भेजे रहेन ना, बतात रहिस वहाँ के मजदूर मन अच्छा से काम नहीं करत हे। नहीं कर पात हे। चल ना, जाबो देखबो, फिर मैं गेवरा निकलत हूँ, ठीक है? ठीक है। ए भैया। हाँ। मोला भीख दे दे भैया, तोर परिवार खुश रही, तोर भला हो, तोर दुकान मस्त चले। दे दे भैया, 10, 20, 50, 100, 1000, 2000, जतनो भी तोला चाहिए, दे दे भैया। चिल्हरे नहीं है। चिल्हर नहीं है? चिल्हर। अरे नहीं। कैसे नहीं होही यार, अतके बड़ दुकान रखे, पैसा कैसे नहीं होही तोर करा? अरे चिल्हर नहीं है भाई। चिल्हर नहीं है, कैसे तो नोटे ल दे दे ना का, 100 के दे दे, 1000 के दे दे। दे भाई, पार्ले जी दे तो। दिमाग खराब हवे साले, अभी तैं ओला 15 रुपया दे दे, मोला दे नहीं सकत हस। लास्ट बचे रिहिस ला दे हूँ। लास्ट बचे रिहिस वाला तो महूँ तो शुरू आए रहे, तो मोला काबर नहीं देते? एतेक बड़ साड़ी धरे हवस, कमाते खाते त भीख मांगे आए हवस, नहीं मिले भीख, निकाले मिले। अरे तो मोला भिखारी कहि दे हे, अतके बड़ साड़ी धरे, तैं अतके बड़ दुकान ला धर के तैं 15 रुपया दे नहीं सकत हस बे? का मतलब तोर दुकान चला के? भाग घर ला, कैसे तैं भीख नहीं देबे, मैं तो देखत हँव। कहाँ है रे? दिमाग खराब है, तीर में मत आबे, समझे ना? दिमाग खराब करके रखे है भाई। मोला ऐसा वैसा भिखारी समझेस का? पूरा खानदानी भिखारी हूँ मैं, नहीं दी तेकर वाट लगा दूँ। आज कतका कमाई होइस हे? होइस हे 10,000। 10,000? अतका कम? हर दिन किसे 12,000, 13,000 लेके आत रहा, आज किसे कम लेके आए हे? मोला 2,000 के हिसाब चाहिए। ओमा का हिसाब भाई, भीख मांगत एतका मांगे, नहीं दिस त मैं का करूँ? ओकरे बर कथो, खोरवा बन के मांगे कर, अंधरा बन के मांगे कर। नहीं, तोला तो सीधा साधा बनना है। एक काम करथो, तोर एक ठक गोड़ ला कटवा देथो, एक ठक आँखी ला निकलवा देथो, 20-30 हजार तो मिलबेच करही जरूर। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। ए, मस्त डांस करत हे बहिनी हो, मोला कुछ खाए पिए बर पैसा दे दे। अबे, इतना बड़ा शरीर धरे हस, कुछ काम वाम कर। तो काम तो करत हूँ। का काम करत हस? भीख मांगत हूँ ना, पूरा परिवार भिखारी है। सोना चांदी पहने है। तो सोना चांदी तो भीख के पैसा से ही तो सोना चांदी पहने हो जी, तोला का दिक्कत है? पैसा नहीं है तो बात कर, मैं तोला देता हूँ। भाग, भाग, ले। वीडियो बनात हे, 1 रुपया नहीं धरे, का मतलब के? भिखारी के पुरता नहीं आजकल के आदमी मन। अब साला दूसरा बिजनेस करे ल पड़ही। ओ भाई सुन तो, ये रूम मिलही का मावे किराया में? भाई हाँ, हाँ? मिल जाही यार। तो मालिक कोन हे, बात करा देबे का? अरे? मालिक से बात करना रहिसे। बता ना, कै ठो रूम चाहिए? एक ठो चाहिए, फैमिली वाला। हाँ, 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 बन तो जाही। डौकी लइका है? हाँ, डौकी लइका हवा ना। अच्छा, फैमिली? अरे, डौकी लइका फैमिली, तभे तो डौकी लइका है। अच्छा, अच्छा, मतलब तोरो परिवार है कदे? ठीक तो है, ले ना, बता ना, मिल जाही। कतना, 1 BHK चाहिए, 4 BHK चाहिए? 1 BHK चाहिए, लेकिन मोला बात करा दे ना मालिक से। कौन है मालिक? बोल ना यार, मैं तो हूँ ना। चलो, मैं भीख मांगत देखा जी रेलवे स्टेशन में। रेलवे स्टेशन में भीख मांगत रहे तो का होथे भाई? मैं यहाँ के मालिक हूँ, चल देखत हस पूरा। जली ना, तेरी भी जली ना। देखत हस ना? यहाँ के एक एक ठा रूम मोर ए, समझे? भिखारी मन भी इतने बड़े बड़े चौल के मालिक होथे। तो तोला का लागत है भाई? तो लेना है तो ले, नहीं तो निकल यहाँ ले। किराएदार के कमी नहीं है हमन करा। और ये देखत हस गाड़ी, देखत हस चार चार ठा। एकर सब का मोला धोइया समझे हस? ये सब मोर गाड़ी है। ये मोर छोटे लइका चढ़थे, जिगर है। खराब कर ऐसे ऐसे भी भिखारी होथे यार। पूरा धंधा के वाट लगा देथे आदमी मन। ए नोनी, कहाँ तोर दीदी, कहाँ है? घर तो होही भैया। घर है? अच्छा, वो ननकी आइस कि नहीं आय? आ रहिसे, भाग गिस। भागिस, कहाँ भाग गे? मोला डरा के भाग गे। हाँ, तोला डराबेच करही। ये दे, मैं सबो कति ल खोजत हँव, त ये कर बइठे हस। देखा ना जी, वो सरपंच के डौकी हा, 5000 के साड़ी ल दिखात रहिस। महूँ कम थोड़ी ना हँव, भिखमंगा के डौकी हँव, 15,000 के साड़ी ल पहिने हँव, दिखाएँव त ओकर आँखी फुटिस गिस। अरे बने करे, बने करे, 20,000 वाला नहीं पहन के दिखाए तोला, हमला सखी मन रे। त अउ सुन ना, एक बात बता, तैं ये सोना ल काबर मंगाए हस? तो 2 मासा के सोना ल दिखात रहिस मोला, ओकरे बाद 2 किलो के सोना ल मैं ऑर्डर कर दी। अच्छा, वो डौकी 2 मासा के सोना म तोला डरवात रहिस हे। हाँ। ए, लेकिन एक बात बताथंव तोला जी, ये फ्लिपकार्ट के ला मत मंगाए कर ना, ये मन सोना के जगह म गोल्ड ल भेज देथे, समझे? बड़ा दिक्कत हो जाथे। रहा तो सही ल भेजे हे, नहीं तो ठीक हे। सुन ना। हाँ? तैं बोलत रहे ना कि ए दारी का बोलथे, कार लेबो कहिके? हाँ। लेबो कार? लेबो। कारेच लेबो? कार लेबो। अरे कार बड़े वाला कार लेबो। बड़े वाला, फरारी सरारी। हाँ। अरे छोड़ ना भाई, ए दारी मोहल्ला के मन ला बताना हे। हाँ। जहाज लेबो छोटे मोटे ए दारी। छोटे मोटे नहीं हे, बड़े वाला जहाज लेबो। अच्छा, बड़े वाला। हाँ। ले चल ठीक हे, तो फिर ले तो एला रख तो सोना चांदी ला, अउ मैं ननकी ल देख के आत हंव। हाँ। कैसे कैसे लोग ए, रुको तो जी, रुको तो जी। कुकरी साग रांधे रहेन, तेमे नमक ह कम हो गिस, जाओ तो बोकरा लेके अइहा। अरे यार, अउ छोटे मोटे बात कर दे हे ना, बोकरा नहीं ए दारी, हाथी लेके आत हंव। इहें बना के खाबो साले ला। ले। ए, सुन तो भैया। का होगे? अरे यार, बड़ा गड़बड़ हो गया। बैठ ना, का होगे रे? अरे वो आज अउ कल के धंधा म तो जानत हस। हाँ यार। 10,000 कमाए तो 11,000, 2,000 कम करके हमर घर के जंगात हे यार। अरे, ये तो बड़ा दिक्कत वाली बात आ जात हे यार। मैं सोचत रहेंव टेक्निक ला चेंज करतेन यार। तो का करबो? ये का देख, धमकी वाला हमर सिस्टम हे, वही सही यार। धमकी देथन त कम से कम 20 रुपया मिलथे, है ना? हाँ जी, सुनो तो। तुम्हर घर के बहनी मोला फोन करे रिहिस हे। हाँ। हमर घर के दमाद हे ना, हाँ। मस्त पैसा कमात हे गिटार बजा बजा के लंदन में। अरे, ये तो गजब आइडिया हे यार। आइडिया ठीक हे यार, लेकिन इहाँ तो गिटार बजाबे, ढोलकी बजाबे तो 2 रुपया, 3 रुपया मिलथे। अरे, वो कम कर देथे, कर दे। हाँ? मैं टेक्निक बताऊं? हाँ। हाँ, ये सही है। एक नंबर आइडिया, चल। आत हन हमन। ननकी कहाँ चल दिस यार, दिखत नहीं। हेलो, अरे कहाँ चल दे बोलेरो लेके रे? हाय, अरे तो ओमा मोर ड्रेस मन रहिस यार, अब मैं इसने जाऊँ का भीख मांगे बर? अरे कोनो दिही कि नहीं दिही, टेंशन हे। अच्छा, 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 तो तैं गाड़ी वाला धंधा अपना डारे। ले महूँ जात हूँ, तो एको दू झन ला ठोकहूँ, मतलब ठोकाहूँ अउ पैसा लूहूँ, ठीक हे? हाँ, ले, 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 आबे जल्दी आबे। हाँ, ले जात हूँ। साले छाती में ठोक रहे हैं। अरे, अपने तो आके ठोका दे। अबे कैसे ठोक दे बोलता है? अरे जानबूझ के अपने आके ठोकाए थी मैं। मैं कहाँ ठोकाए हूँ? मोला ठोक देता है, देख छाती ल खून निकलत। अरे अपने तो आके ठोकाथस तैं। मैं नहीं ठोकाए, तैं ठोके हस मोला। अब मोला इलाज करा, पैसा दे भाई। एक पहले तो गाड़ी बंद कर, गाड़ी बंद कर। पैसा नहीं मोर करा। निकाल, चाबी दे, चाबी दे। पैसा निकाल, पैसा। पैसा नहीं हे मोर करा। कैसे नहीं होही? पैसा नहीं होही, चल निकाल पैसा। मोर करा, देख। जतना होही ओतका ल निकाल, अभी मोर छाती के इलाज करवाहूँ। नहीं हे पैसा, बवासीर के ऑपरेशन होही। पैसा वैसा नहीं हे, चाबी दे। नहीं तो चाबी ले, चल गाड़ी छोड़, निकल, निकल। पैसा दे या गाड़ी छोड़ के जा। पैसा नहीं हे मोर करा। हाँ तो गाड़ी छोड़ के जा, चल उतर कर ले, चल निकल। कितना लेबे? जतना हे ततका ल दे मोला। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। ले, 100 रुपया हवय, ले रख। भिखारी हस का बे? 100 रुपया में का करूँ? 100 रुपया लेना है, ले। 100 रुपया रखे हस? हाँ। अउ नहीं रखे हस? नहीं रखे। ले दे दे भाई के तो। दे चाबी दे दी। रहा ना। ले धर। जा भाग निकल। ए दारी ठोकबे तो ठोकाही है, एती बोला थे। हाँ, ए दारी ठोकबे तो बने पैसा लेके आबे। ये साला 100 रुपया, 50 रुपया, इसने में धंधा चलही रे। कहाँ कहाँ मोर डौकी का का बुद्धि ल बताए, झरनेसो ओकर धंधा में आगे। ये ले ले। ये भाई, मोर मुड़ फूट गे। छाती ला पड़ दिस रे। दे चाबी दे, तोर गाड़ी चाबी निकाल। चल, रख ले चाबी। आगू, आगू ले, अपने झपाए, मोला बद्दी लगाथे। मैं कहाँ, तैं ठोके हस मोला। ए, तो नाटक ल बंद कर। ए, ते सुन। ए, सुन, मोला पैसा दे या फिर तोर गाड़ी ल छोड़ के जात हे। जा, नहीं दूँ, जा, ले ले मोर गाड़ी, चल, चल रख। अरे यार, गाड़ी ल मैं का करूँ यार, दे पैसा, दे पैसा मोला। ए, मोला इलाज करवाना हे भाई। नहीं हे पैसा मोर करा। अरे, बड़ जोर से मोर पेट ला पाए, थोड़ा तो कदर कर, आदमी ल ठोक के तो पैसा नहीं देता। अरे, घटिया आदमी। तो वो हस ना, जो सर्वमंगला मंदिर में भीख मांगत रहे। तैं कैसे चिन्ह डारे मोला? एक बार अंदर नहीं हो रहे रे, बहुत बड़े चोरी कर रहे, सारा चोरी भी करत रहे बीच बीच में। नहीं, वो धंधा ल छोड़ दे हों ना। तो ऐसे तू कोन हस सर? ये का नया धंधा शुरू करे हस? मोला पूछत हस कोन हस करके? नहीं, बताओ ना तू कोन हस? मोला चिन्ह डारा। ये क्षेत्र के नया थाना प्रभारी हूँ। अच्छा, थाना प्रभारी है। एक बार अंदर हो रहा है, पता नहीं है। पिछवाड़ा में तोर बेल्ट परिस त कैसे कहत रहे? ये का नया धंधा बनाए हे आजकल तुमन? अरे सर, वो काम बुता नहीं चलत हे ना, त ए दारी इसने थोड़ा सा कमा लेत रहे। कोन दुख मा आथे, कोन सुख मा आथे, काकर परिस्थिति कैसे, एकदम पैसा लूटत हा? ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अब का करिहा सर, ये सब धंधा ला बंद करो तुमन। हाँ, नहीं, अब ए धरन तुम्हार गाड़ी के चाबी आइंदा से देखे ना दोबारा, हाँ। तो अंदर डालहूँ ए दारी हो ना, कुला खजवा चाहे कछु खजवा, परबे त परही, रटा रट। ठीक है सर। तो भाग एकर ले। हाँ सर, हाँ, लेवा, ठीक है। हे भगवान, अभी तो पुलिस धर डारे रहिसे भाई, अब नहीं करना चाहिए संगवारी हो इसने धंधा। छोड़ साले ला, बुता काम करहूँ महूँ ह। मैं तोला नहीं छोड़ंव, किरिया खवा ले।